दर्यादेगेर रावपी लोकांचे बांदकामां बेकायदेशीर थारता म्हणून लोकांमदीं भय तयार जाला असो आमदार मायकल लोबोन प्रस्न काडिल्लो. आयज पासून लोकल इनहॅबिटंट म्हणजे फिशरमॅन आसूं, टॉडी टॅपर आसूं, कोणूय आसूं ते कोस्टल रावता पळय ते तेंच्यांनी बिझनस आपलो बिसायड्स फिशींग गेस्ट हावसां बांदल्या, रेस्टॉरंट बांदला, तावेर्न आहा, कोणाचे धाकटुले शॉप आहा, भुशारी मांड आहा, सुपर मार्केट आहा, वेगवेगळे बिझनस आहा ट्युरिजम रिलेटेड. सो हे ट्युरिजम रिलेटेड बिझनसूय एमेंडीड नोटिफिकेशनान आसचे. म्हणजे आता 2019 जे गोंयचे हे येवपाचे आसा CZMP कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅन, तितून हे येवपाक जाय लोकला खातीर. वॉट इज फॉर लोकल इनहॅबिटंट्स ऑफ द कोस्ट बिसाइड्स फिशिंग एक्टिविटी कॅन ऑल्सो डू दीस इन पार्ट ऑफ their प्रॉपर्टी, इन पार्ट ऑफ their प्रिमायसीस, पार्ट ऑफ द एक्सटेंडेड प्रिमायसीस. म्हणजे जे तेणी घर आहा, घराक तेकोन जे रूम बांदल्या, गेस्ट हाऊस केला, तो धंदो तेंचो लिगल जावचो एज पर द नोटिफिकेशन. म्हणजे तेणी दुसऱ्या बिझनसान डायवर्सिफाय जावचे हे एमेंडीड नोटिफिकेशन 2019 येवपाक जाय. म्हणजे CZMP 2019 जो येवपाचो तितून येयला पुरो जालें. CZMP क्षेत्रात आशिल्ल्या खंयच्याच नुस्तेमारप्याचें घर काडचें म्हूण नोटीस काडूंक ना म्हूण पर्यावरण मंत्री एलेक्स सिक्वेर उलयलो. Therefore, I would appeal to my colleagues in this august house, encourage the fishermen from your constituencies to apply under section 6D, and if it is found that they are genuine fisher folk, houses that existed prior to 1991, I assure you we will get those houses regularized. I don't see how the Pollution Control Board can walk into the space of this GCZMA or the CRZ authority, and therefore let me assure you that no such drone would be allowed by the government to be conducted. Should it have to be conducted, it will be conducted by either the Department of Environment or the Goa Coastal Zone Authority, Management Authority. Bureau Report, Prudent.